लावणी तो आ री है। अर ए बींदणी तो उन्ने फिर ली, उन्ने फिर ली, उन्ने फिर ली, तो काम तो दरी कोनी करे। जो थे थोड़ा सा रोळा करो, जको ए कोई ले गंडासी जाए चू। कदे खेत का मां चालो कदे। अठे कदे फिरती फिरो सारे दिन फोन उन्ने चला लियो, उन्ने चला। आ साथ की कुण केड़ी आ री है कड़बी? जो कड़बी काटो चालो कदे। चालो, चालो, कड़बी काटो, कड़बी आ री है। अठे उन्ने फिरो, उन्ने फिरो, कड़बी आ री है जो काटो बीने। कड़बी अपणा घरां आ री है के? घरां कोनी, खेत में आ री है। ए माँ, मैं तो ले आई गंडासी। हाँ, गंडासी ले आई, चालो। ये गंडासी बठे पड़ी है। थाके सासू है, थे म्हाकी सासू ने थाकी आ सासू। ए, मत फो फो करे। तन मैं बता सुन रही। माँ, मैं तो जाऊँ ले जाऊँ। काटो। आ काम कम करेड़ी है थोड़ी। ईको पेट दुखे, मैं ले जाऊँ इन बुलार। अरे बठे बैठ जाजो, मना काम करजो। ना, गई कोनी बेटा, माँ, म्हां जैसो काम तो कोई करे भी कोनी। चालिए। अब काई है, थारी काई विद्या है? अब बुढ़ती कोनी सुधरे दरी। ए, आपणो जतो काम करता। अब सुन, पहली ये दूध की और राबड़ी भर भर पीती, हम जोर हो। अठे कुरकुरिया खावां जोर है के? अब तो बठे एक रील बना यार, गीत बताऊं कुणसो गास्यूं? और बाली अपन सही है कैसी, हैं? कैसी कह के, ए तो दे बाली ये बीने बजा कड़बी काटे। कड़बी काटे। पण भाई म्हारो से छे कोन कटेली। अरे मैं काटस्यूं, तने एक बात बतास्यूं, रील बनसी तकड़ी। और एक गाणो गास्यूं मैं, बताऊं के? काई? 100-100 बीघा री कड़बी काटती है, ओए माए मेरी काटती ने आय गई नींद, गंडासो हिवड़े बह वाले तन तो गीत ही होए आज। ओए। चला। चलना ही तो बाली मन गाड़ी लेट जाई। गाना के ऊपर रील इयां की तकड़ी बनसी। ए रील तो बनसी मेरी माँ, हाँ। पण तू कड़बी में खान जोक दी मन मारू कड़बा। अरे मैं काट लेऊं तो। मतलब बुडलती ने ओता देती। क्यों ओता देती बीने? बाली तू कसी कड़बी कटवावे मेरे को। अरे रुक नानू, रुक, रुक। उल्टो हाथ चाले मेरी माँ। मेरे उल्टो हाथ कोन चाले, मेरे तो खा जावे बाजरा सु, मेरू कोन हुआ भाई कड़बी को। बाली तू म्हारो गाणो तो सुन ले। हाँ, मैं तेरो गाणो तो नी कर दूं, वाजी वाजी कर दूं बीच में, तू गाय गाय। 100-100 बीघा री कड़बी काटती रे। वाह, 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 वाह। अरे तू टींड सा उन्ना जा। आय गई नींद, गंडासो हिवड़े बह गयो। ओए, गाणो सुन ले तू। हाँ, तो सुन रही हूँ, काना सुनी जा गाणो, क्यों देखवा दे। सुसरो बुलावे बेटो बैद को रे, और मेरो जेठ जी बुलावे परण्यो आप, गंडासो हिवड़ो बह गयो। ये मेरी माँ तो बाबू को बुला ली थी, किसा गाना गावे तू। अरे बा, आ गई। अय्या। आ गई, आ गई, आ गई। मम्मी जी ने सुनगा। अब भाई, मैं तो काई करूँ छूं? अच्छा, मैं तो काटती हूँ, आ कोनी। आ देख लियो माँ, मैं तो काटी। अय्या, मम्मी, मम्मी, मन तो आई कियो, मम्मी आई कियो, मन तो। या मम्मी, मन तो आई कियो, या मम्मी, मन तो आई कियो। मम्मी, मन तो आई कियो, क्यों गाना गा लीजिए, कियो। अरे रुक बेटी, रुक। मैं 2 बीघा की काट लाई, देख लियो। मम्मी, आ गया गाना, मैं कोन गया, आ गया गाना। अब ये मम्मी जी आ के मां है ना, गाना बोलतो बोलतो बेरो कोनी पड़े। मैं सुनाई मम्मी। छोरा नी कोनी पकड़ा कती देर। मैं सुनाई मम्मी, मैं गाना सुना कोनी के मन तो सुनबा ले आया। मैं गंडासी की दे लूं, जल्दी से आ जा, ठीन गंडासी पकड़ ले। मैं गंडासी पकड़ ली, तब छोरा लाग जाली मारा के बुने। गाना तो मैं सुन लेऊं, गाना मैं सुन लेऊं। मने बूढ़ी जणाई कहती है कि तू देख रहा बागा पोदीना पे कड़बी काटवाली ही कहती हो। मन तो गाना सुनबा ले आई, मैं पहली कह दियो मारू कोन कटे कड़बी। मन कह मैं मारा बाप के काटेड़ी कोनी कड़बी। मेरू कोन कटे कड़बी। बाप का तो कुर्सी पर बैठेड़ी है, अपने बाप कोनी मारते। मेरू कोन कटे कड़बी, मैं पहली भी कह दियो, आ क्यों, क्यों गाणो सुन ला, क्यों तो मैं मारो गाणो ही सुन लीजे, जना आई मैं गाना सुनवा नी होली। मेरी तो रील बना दे जे गाना पर। दरी कोन लिया बेटा, मैं तो कटे ही। देखो ना, मैं कोनी होली न्यारी न्यूरी। इन करो ना, आ कोनी काटे, मन क्यों करो? मेरे को कड़बी भी कटा ली थे। कड़बी तो थे बहुत काट रही होने जानी बना। अरे गुरुजी, तेरू जीव कोन समय खेन लेयो तू है? ए, मानती खासी, जा बेटा ल्या। मैं मानती खाट बुटनी दिखाया। अब खा जसी तेरे। मैं बीघा 2 की काट रही हूँ, मैं भी नहीं काटती तो चोखो थे, मैंने भी बीघा बराबरी कर रखी है। तो दोनों ने बराबरी हुआ है। बराबर कियां वे तो बीके तो घण। तो मैं तो ओनली सुणबा ने गई, गीत सुणाबा ने आई है, तू मेरे साथ में धोखो कियां करियो है? अब मने काम बताजे तेरो, मैं एक ही काम कोनी करूं तेरो। काम करियो ने वो भी बीके बराबर, नहीं करियो वो भी बीके बराबर, कर दो न्यारी। मैं तो काट लेसूं, मने तो यही काटणी है, न्यारी होयां बाद में भी काट लेवां। हाँ। ए बींदणी तो, हाँ। या को काटी, ओ तो मुठे काटी। अरे कै घंटा होगा? हाँ। मम्मी, थे झूठ मत बोलो, थे झूठ मत बोलो। झूठ मत बोलो। एक दिन तो ने, हाँ। 100-100 बीघा की कड़बी काटती। ए गीत गावे, अरे म्हारे गंडासो हिवड़े बैठगो। आंके गंडासा हिवड़ा काट्या में काका हिवड़े बैठगा। अने न्यारी कर दो। मैं कोनी होऊंली माँ न्यारी। मैं बीघा दो की काट रही हूँ और खड़ी खड़ी गाना सुनाई। मने तो ले रही क्यों गाना गाबा नी लगी कि तू सुण लीजे, ओनली तू झूठ मत बोल। मैं तो जाई कोनी ना कि माड़ा गाणो सुण लीजे तू, के मारी। आ मने बोली मैं काम करेड़ी कोनी, मैं तो उल्टा हाथ हूँ काटूं, उल्टा हाथ हूँ काटूं जो मेरे सु कोनी कटे क्यों। और मैं तो मम्मी की बराबर अने आ हने जके 20-20 बीघा जमी कड़बी का मां 20 बीघा कड़बी है, जके 10-10 बीघा बता दो। मैं काट ले, मैं माँ थारे सीर रूंली, माँ के सीर कोनी रूं। कोई के सीर अपना 10 बीघा की कड़बी तो काटणी पड़सी। मैं मेरी काट लेऊं तो। मेरू तो 10 कोनी, 1 इंच ही कोनी कटेली कड़बी। नहीं कटे के तो मांग ले जे गांव में जा, जा, जा। माऊ तो कोनी पार पड़े, मानू कोनी घिस्यो जा था रोजीना। मैं तो बूढ़ी होगी सासू बहू कुमाती कुमाती, अब थाने बींदणा मैं लामू थे उतरो कोनी, थाने जोरा में दिखे ना देना थे तो जार बठे। दोनों ने बराबर मत करो, सारे दिन काम करूँ और कड़बी काट रहा हूँ। और मैं माँ के सीर रूंली। बराबर नहीं करे के तो तू गंडासी एक इन हाथ में दी और पछे कह दे जरा ही जरा ही काट। तो अन्ने तो माई कह दियो क्यों ले। भाई एक के जाती रही। बात तो क्यों कोनी करे, अठीन पद पद करती फिरे। तो मैं तो यहाँ करी चाय ले रहा हूँ भाई, कड़बी काटे हैं। ए मम्मी जी गया तो रोला करे लगा दोनों ने, मैं तो कड़बी काटे ही। हाँ। अर थे माँ नहीं काटी है तो थे जार देख्यो। अर बा काई करियो? बा तो मैं गीत गाती गाती काटे जो गीत सुनाई माड़ा। तड़के बात है थाकी, तड़के मैं सागे चाल। तड़के काई थे माँ, मैं तो आ मने क्यों तू माड़ा गीत सुण लीजे ना, ले रही गीत सुणबा नी की माँ मारू कट्टा के दे, कच्चा कच्चा आ रही कड़ फांको खाए कोनी के, मने इतनी बुरी खाए बात रखे, हाथ हटता ही मार तो यहाँ खाद सी खावे। देख लियो माँ। तो बेटा कड़बी तो काटणी पड़सी तो। तो कड़बी माँ दो आदमी कर कटा लियो, मारू पार पड़ेगा, थाने ध्यान है। मैं पहली कह दियो, सगाई करी ना, मारो बापू कोनी कियो कि भाई मेरी छोरी कड़बी कोनी कटेगी। कोनी कियो मान तो। तो कोनी कियो, तो अब सुण लियो कान खोल खोल और चार कान खोल लियो सही। इयां कह दियो वो कड़बी कोनी कटे ली जना भाई मैं है कोनी। और देखता। और देखता। अब देख लिया हो ना, काई बिगड़ अब काई देख लिया। देख लियो, एक और लियो जाओ। अब काई करा यार, तेरे को मियां मरगा रोजा घटगा, अब काई करा? हाँ, तो जाओ रे। माँ दरी काम की कोनी है ने, तो मेरी और सागे मम्मी जी ने रोला करवावे सारे दिन। तो मेरे साथ क्या करे, आप तो ले जाए सो पहली मेरी जरूरत है ना, तो तुरंत आ जाए, बाड़ी आ जा, बाड़ी आ जा। और बाद में ना तो मने रोला करवावे हमेशा। माँ यहाँ कहे बांटर काम कर लियो, तू कुछ काम कोनी करे। तो मेरू वो कह दियो, कड़बी वालो काम कोनी हुए थे, कुछ भी। ऐसे ऐसे तो सही लियो। और अब ये मुंडा के थाने बांट न्यारी न्यारी कर दे हूँ टुकड़ा। तो माँ न्यारी न्यारी कर दे तो कोनी मैं मारू तो। तो पर नौ सीध को थारो अड़ाओ राख लीजिए। बस। मेरे तो अड़ाओ ही पड़े और चीज आई, टाइम अब भी है ना तो चाहे कोई दे तेरी गाय भैंस बोकर सी। तो थारो बाप इयां कियो जना एक सागे कटारो दे देतो जो वो काट जातो। तो कटारो मारा बाप का डंड करेड़ो हो गयो तो भाई कटारो दे देतो, अंकलो बेटो ही लिया कटारो। मारो बाप इयां कियो, मारो बाप इयां कियो, था बाप की चलसी अठे। माँ सूल के दे। न्याल कोनी कर पाली। हाँ। ए न्याल कोनी कर पाली, मैं लोटो पाणी को भर लिए है। हाँ। और मैं जाऊँ कड़बी काटबा र, आंकनो काम करा लीजो, ढांडा को गोबर गिरा लीजो, रोटी पवा लीजो, मेरू कोनी पार पड़े सकला की। भाई मैं फेरी को मेरे तो गोबर में आता ही बास आवे। आता ही बास आवे, बाप अफसर नहीं तो कोनी तो। मेरू कोनी। थारो बाप भी अफसर कोनी, थारो बाप भी गोबर केरी कोरी। मैं रोटी बना दे सकूं। इके बास आवे, रोटी दे, रोटी तो बना दीजिए बाबा, तू कर लीजिए ढांडा को। मैं कर लेऊं, मैं ढांडा को कर लेऊं। ढांडा को। हाँ, मैं रोटी बना सकूं। अरे माँ तानी के ले रुड़ जाई बेटे। लग। मैं भी जाऊं बा कठे गई गंडासी। सो क्यों ढांडा कोर तू ही करेली, मैं तो आप जाऊं, तेरा काठी आगती होगी मैं। मैं ही जाऊं। माँ थे करवा ले जो इग्नो रोटी र गायां भैंस्यां को, मैं जावां। के गनी सासू बोटी यार फलका खा लीजिए, ताता ताता बाहर घाल देऊं मैं। मैं माता सीरो रांध रखा श्यान तन कोन गालूं क्यों ही। ढांडा को सो करवा लीजिए मेरे कनु बाहर कर देसूं। माँ, इन न्यारी पटको। न्यारी पटको माँ इन। हाँ, तो अब आपा तीनों सीर रहे से, इन अलग करो। हाँ, कर दियो, लगी है। आ कड़बी काट पाछे करसे तो खेत बांट देसे नहीं, खेत बिना तो कहीं आवा। खेत कौन चाहे ने? इन है के, जो को न्यारी कर दो। आ आपको जाणे, अरे को काम जाणे। मां तो अब थाऊं पहली कटास्यूं मैं, आदमी ल्यार कटा लेऊं, थाऊं पहली कटास्यूं। ए जाओ सासू बहू दोनी, मारी पांती को छोड़ दियो, मैं मते कटा लेऊं, आदमी लिया मेरा। पर मेरा धान का हाथ ना लगाजो थे। मैं तो तेरा धान छोड़ तेरा कानी कोनी देखां, तू तो धान की बात। लोटो यान को है हाथ में। हाँ। मैं तो कानी कोनी। आ लोटाड़ी है ना, तो कोई और ने दिखा धमकी। मम्मी जी देख लीजो थे। माँ देख लियो, बहुत बोला, बड़ा छोटा को कायदो भूल गई है। इको जाबतो कर दे थोड़ो सो। काम में भूल जाए। नहीं, इको जाबतो कर दे। केस यान को लगाऊंला तो समझ में कोनी। नहीं, केस देखां काई एड़ो। दोनी मेल लोटा। लोटा मेल लेकर केस देखां एड़ो। दोनी सासू को चक्की पीसो ली। आज केस ही देखवा दे। ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं, नहीं, नहीं। माँ, दूर हो जाओ, दूर। ये नहीं, नहीं। ये देख फांसी। ये नहीं, ये दीजिए ना, दीजिए ना। तो बड़ा तेनू कहीं काम कर। एक आदमी घर का मैं। लगा। माँ सिर पर कैसे डाली? आ रोटी कोनी पाऊं। हमें दिए। बास आवे, मेरे बाप इयां आवे, इयां, इयां करता, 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 इधर कहीं। पैसा कोनी और कराऊं का केस? पौधे से कड़बी गाड़ ले से सारा दिन ये तो मैं बैठी रहूं, मने मारो मना। हाँ, तो जना, ठीक है, जना।